You're most welcome. My YouTube channel, News तक, सिनेमा, FTC। नमस्कार, हम बानी अंकुश आजाद और लोग देखे शुरू कर दिल बानी न्यूज़ तक सिनेमा। भाई लोग एगो भोजपुरी फिल्म के ट्रेलर आयल बा जेकर नाम बा हानिकारक मेहरारू। भाई हानिकारक मेहरारू फिल्म के बारे में बताई। उससे पहले भी जे भी दोस्त लोग हमारे चैनल पर नया बना तो आप सबसे निवेदन बा कि हमारे चैनल के सब्सक्राइब कर डालो और बाकी बेल आइकन वाली घंटी दबा के इस चैनल के अपन दोस्तों के साथ शेयर कर डाला लोग। अच्छा दोस्त लोग एगो चीज बताई कि अभी जो फिल्म का नाम बा हानिकारक मेहरारू का क्योंकि मेहरारू हानिकारक खोले ना भाई सबका मेहरारू अपना खातिर प्यारा होला। तो भाई एक फिल्म के बारे में जो कॉन्सेप्ट बा ना बढ़िया कॉन्सेप्ट बा कि कैसन कॉन्सेप्ट बा थोड़ा सा हमने के नज़र डाला जिससे पहले फिल्म का निर्देशक निर्माता जे भी कुछ बा उनका पर हमने के थोड़ा सा नज़र डाल दिया जा। तो चलिए फिल्म का निर्माता बाड़े विनय सिंह, अंशुमान सिंह और फिल्म के निर्देशक के काम बखूबी के बाड़े इश्तियाक शेख बंटी। लेखक बाड़े शकील अहमद, संगीत दिल बाड़े साजन मिश्रा और छायांकन के बाड़े हेमंत जायसवाल और कोरियोग्राफी के बाड़े कानू मुखर्जी। और फिल्म में स्टार कास्ट के रूप में नजर आ रहल बाड़े विक्रांत सिंह, रितु सिंह, महेश आचार्य, अमित शुक्ला, कंचन मिश्रा, करिश्मा मित्तल, सरिता रे, दीपिका सिंह, संतोष श्रीवास्तव, प्रिया दीक्षित, रोशनी कश्यप, साहिल शेख, शनि वर्मा जैसे तमाम लोग एक में नजर रहे हैं। भाई अब हमने के थोड़ा सा नज़र डाला जाए फिल्म के कहानी पे। अब भाई फिल्म के कहानी यह बा कि एगो लड़की नई नवेली बिया, ओकरा सपना बा कि हम पढ़ लिखे IAS बनी, लेकिन ओकर शादी हो जाता। भाई शादी तो हो गई, का वो अपन सपना के पूरा कर पाई ना कर पाई इ तो फिल्म में देखा जी। उससे पहले थोड़ा सा कहानी बता दी। अब भाई एक में विक्रांत सिंह अपन मेहरारू यानी रितु सिंह के पढ़ावे खातिर घर से चोरी चुप के पढ़ावा तरन। भाई IAS की भी तैयारी करावतन, लेकिन बीच में एगो थोड़ा सा मतभेद भइल बा। वो मतभेद के थोड़ा सा क्लोजली रखल बा, ओकर सीन के छुपावल बा कि भाई काहे का मतभेद बा। फिर बीच में वो भी पढ़ाई रोक देता रहे, लेकिन लास्ट में एगो सस्पेंस आवता कि रितु सिंह UPSC टॉपर कर दिले बाड़ी और उनसे एगो सवाल पूछल जाता कि भाई ये फिल्म में तोहार इस सफलता के राज केकर श्रेय दिहल जाता। तो उनकर अभी जवाब नहीं खाओ। तो उससे पहले फिल्म में विक्रांत सिंह और रितु सिंह के गलत फहमी के दिखावल जाता। और मतलब ये कहानी थोड़ा सा अगर देखल जाओ तो हमारे UPSC टॉपर ज्योति मौर्य के नाम फिल्म के ऊपर ही फिल्मावन गई बा। लेकिन हम इश्तियाक शेख बंटी से वो सवाल पूछो कि अगर ज्योति मौर्य गलती कर रही ओका ऊपर तो हम फिल्म बना दिया लो। अभी भोजपुरी सिनेमा में ही ऐसा कुछ लोग बाड़े, ऐसा दिग्गज कलाकार बाड़े, आज राजनेता भी बन चुकल बाड़े, नाम हम ना ले। उनकर ऊपर तो फिल्म बने के चाहे कि वो अपन सफलता के कुंडली पहले बाद वो अपन पहल की मेहरारू के छोड़ दे। तो भाई हानिकारक मर्द के भी नाम से भी फिल्म बने के चाहे, दोगला मर्द के भी नाम से फिल्म बने के चाहे। मतलब हमेशा प्रोपेगेंडा तो हमको मेहरारू के नाम पर देखावल लोग कहलो कि हमके पारिवारिक फिल्म बनावत या महिला प्रधान फिल्म, लेकिन भाई खाली मेहरारू के बुराई देखे बोलो। अरे मतलब कुछ मर्दों के बुराई बती बोलो। अब कुछ देश में ऐसे लोग बाड़न कि अपन कुर्सी पहले के बाद अपन मेहरारू के छोड़ दिले बा। हम नाम ना ले तो कुछ अलग इफेक्ट पड़ी। कुछ ऐसा लोग भी बाड़े कि अपन अच्छा पदवी पहले के बाद अपन मेहरारू के भी छोड़ देला। तो भाई मतलब मर्दाना पुरुष समाज है देश में, पुरुष प्रधानता चल तक पुरुष के गलतियाँ छिपा दिल जी। भाई ओकरों पर ऊपर तो फिल्म बने के चाहिए कि ना चाहिए। इश्तियाक शेख बंटी जी रहो में बताएं। हम तो आपसे पूछूं का ऐसा कॉन्सेप्ट रोमा लेके आई। भाई मार्केट में नया कॉन्सेप्ट बा, अगर कुछ लेके आवत तो भाई लोगों में धमाल मची, कमाल मची। और अब तो महिला प्रधान फिल्म बनता जो टेलीविजन प्रीमियम खातिर बनता और फिल्म टेलीविजन प्रीमियम खातिर बनल बा और OTT प्लेटफॉर्म खातिर ही। तो भाई कब बनावते नहुआ हानिकारक मर्द जे बिया के लिया वाला कि भैया जिंदगी में मेहरारू आई तो हम सफलता पाई में, और जैसे सफलता पावला सबसे पहले मेहरारू के ड्रॉप करके वो सुंदर मेहरारू के पीछे पड़ के अपन लव मैरिज शादी करला। इस समाज के एगो सच्चाई भी बा
हकीकत भी बा। अगर आपके देखल चाहन तो भोजपुरी सिनेमा में देख ली ना, बहुत लोग बड़ा नहीं सन। राजनीति में देख ली, बहुत लोग बड़ा कि सफलता के बाद अपन मेहरारू को छोड़ के दूसरों को आदमी पकड़ लेता। सही कहतन न। इसलिए अक्सर घंटी एक बार थोड़ा एहू मैटर पर नजर डाली और एगो फिल्म चिपका डाली। चली हानिकारक मेहरारू के बारे में तो भाई ये रहा, लेकिन हानिकारक मर्द को भाई तो आए वाला वक्त बताई। यही सब आप लोग उनसे कहने भैया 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 हमारे चैनल को सब्सक्राइब कर डालो, लोग बेल आइकन वाली घंटिया दबा डाल बोलो तो हर फिल्म के बारे में अपडेट मिलल करी। तो भाई चली ये फिल्म के थोड़ा सा कहानी मैटर बा भाई के तो परिवार से लुक छुप के IAS बनाओ तो उनके निखम बना पाओ तो फिल्म ही दिखी। जिससे फिल्म के बारे में और कोनो अपडेट आई हम आप लोगों के सामने जरूर लेके आए। बाकी हमके दी इजाजत और लोग दिखाते हैं न्यूज़ तक सिनेमा। नमस्कार।